औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। प्यारे बच्चों, आज पढ़ो अस त्रीम जमात हंद कशर किताब हंद सफ़ा नंबर 34 पे बदन सफ़ाई सबक नाव बदन सफ़ाई तो अ सबकस गॉडनेथ कह लफ्ज दित लफ्जन हंद मान पढ़ो अस। गॉडनुक लफ्ज जरासीम। जरासीम गए निक निक केम। जरासीम गए निक निक केम। दोयम लफ्ज खुर्दबीन। खुर्दबीन अख साइनसी आल। जरासीम खुर्दबीन सत वुचन पेवान। बदन। बदन गो जिसम मिसवाक। मिसवाक गो मिसवाक सत दंद करान साफ। और तो दुर। और तो दुर रोजन बाबत बदन साफ थावन जरूरी। टाठियों बच्चों, और तो दुर रोजन बाबत बदन साफ थावन जरूरी। अगर बदनस मल आस तथ मन निक निक केम जवान। अगर बदनस मल आस तथ मन अथ मलस मन निक निक केम जवान। यमन निकन निकन केमन जरासीम वनान। यमे गई जरासीम। यमन निकन निकन केमन जरासीम वनान। यम बेमारी फैलावान। यम निक निक केम बेमारी फैलावान। जरासीम खुर्दबीन सत वुचन पेवान। यम निक निक केम यम जरासीम यम खुर्दबीन सत वुचन पेवान। टाठियों बच्चों, खुर्दबीन अख साइनसी आल। अमी सत जरासीम वुचन पेवान। लड़का अख अमिस नाव असलम। असलम रुत शुर। सह बदन साफ थावान। असलम रुत शुर। सह बदन साफ थावान। असलम सुले निंद्र वथान, अथ बुथ छलान तो स्नान करान। पर बे दोबारा। और तो दुर रोजन बापत बदन साफ थावन जरूरी। अगर बदनस मल आस तथ मन निक निक केम जवान। यमन निकन निकन केमन जरासीम वनान। यम बेमारी फैलावान। जरासीम खुर्दबीन सत वुचन पेवान। खुर्दबीन अख साइनसी आल। असलम रुत शुर। सह बदन साफ थावान। असलम सुले निंद्र वथान। असलम सुले निंद्र वथान। अथ बुथ छलान तो स्नान करान। बुथ छलान तो स्नान करान। बुरश सत दंद साफ करान। बुरश सत दंद साफ करान। कुन कुन दोह मिसवाक ते करान। कुन कुन दोह मिसवाक ते करान। मसस तील मथान तो कंगू करान। मसस तील मथान तो कंगू करान। प्रथ हफ्त नम कासान। प्रथ हफ्त नम कासान। रुत शुर असलमन पट बदन सफाई हुंद ख्याल थावान। रुत शुर असलमन पट बदन सफाई हुंद ख्याल थावान। बे पर ब्या गरबा बदन सफाई। जरासीम। जरासीम गई निक निक केम। खुर्दबीन। खुर्दबीन अख साइनसी आल तो जरासीम खुर्दबीन सत वुचन पेवान। बदन गो जिसम। मिसवाक गो मिसवाक
ییٚمہِ سۭتۍ دنٛد صاف کران چھِ اوٚر تہٕ دوٚر روزنہٕ باپتھ چھِ بدن صاف تھاوُن ضروٗری اگر بدنس مل آسہِ تتھ منٛز چھِ نِکۍ نِکۍ کیٚمۍ زٮ۪وان یِمن نِکٮ۪ن نِکٮ۪ن کیٚمٮ۪ن چھُ جراثیٖم ونان یِم چھِ بٮ۪مارِ پھٔہلاوان جراثیٖم چھِ کھُردٕبیٖن سۭتۍ وٕچھِنۍ پیٚوان کھُردٕبیٖن چھُ اکھ ساینسی آلہٕ اسلم چھُ رُت شُر سُہ چھُ بدن صاف تھاوان اسلم چھُ سُلے نِندرِ وۄتھان اتھٕ بُتھ چھلان تہٕ سرٛان کران بُرشہٕ سۭتۍ دنٛد صاف کران کُنہِ دۄہ چھُ مسواک تہِ کران مستس چھُ تیٖل متھان تہٕ کنگوٗ کران پرٛٮ۪تھ ہفتہٕ چھُ نم کاسان رٕتۍ شُرۍ چھِ اسلمن پٲٹھۍ بدنٕچ صفٲیی ہُنٛد خیال تھاوان ٹاٹھیو بچو آز پوٚر اَسہِ بدنٕچ صفٲیی مُتعلق سبق لہذا چھِ صفٲیی تھاوُن ضروٗری صاف روزُن ضروٗری تُہۍ تہِ ٲسِو یِتھٕے پٲٹھۍ صاف روزان تہٕ بدن صاف تھاونہٕ سۭتۍ چھِ بٮ۪مارِ دوٗر گژھان بٮ۪مارِ چھِنہٕ زور گژھان کینٛہہ بٮ۪مارِ دوٗر گژھان تہٕ لہذا پزِ ہمیشہِ پنُن بدن صاف تھاوُن ٹاٹھیو بچو یُس یہِ سبق پٔرِو تُہۍ بیٚیہِ اتھ کٔرِو تعلیٖم تہٕ یِم لفظ لیکھِو پننٮ۪ن کاپین پٮ۪ٹھ تہٕ تھٲیِو یاد تہٕ آیندٕ پکو أسۍ برٛونٛہہ کُن تہٕ پرو بیٚیہِ نوٚو سبق آز گوٚو یُتُے خدا حافظ